सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो बरमा महादेवा। मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। हम चाहतानी आजे हो मिले ओकर के फांसी हो। हम चाहतानी आजे हो मिले ओकर के फांसी हो। मनीषा बहन के जान लिहले हो, मनीषा बहन के जान लिहले हो। जाने कमन कमन कातिल हो। हम चाहतानी आजे हो मिले ओकर के फांसी हो। हम चाहतानी आजे हो मिले ओकर के फांसी हो। मिले ओकर के फांसी। मिक्स बाय मिले ओकर डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। फांसी हो मिले ओकर के फांसी। केहू नाही जानल सन कब होई हो, कब होई हो, कब होई हो। मासूम चेहरा देखियो कर जानली हो, जानली हो, जानली हो। केहू नाही जानल सन कब होई हो, कब होई हो। मासूम चेहरा देखियो कर जानली हो। तोहरा कतिल के छोड़ब नहीं हम कब हो। हम चाहतानी आजे हो मिले ओकर के फांसी हो। हम चाहतानी आजे हो मिले ओकर के फांसी हो। मिले ओकर के फांसी। मिक्स बाय फांसी। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। चाहतानी आजे हो फांसी हो। राइटर अवधेश कहे जय जय भीम बोलिया हो, भीम बोलिया हो, भीम बोलिया हो। शैलेश अभिषेक मृत्युंजय साथ चलिए हो, मृत्युंजय साथ चलिए हो। राइटर अवधेश कहे जय जय भीम बोलिया हो, भीम बोलिया हो। सोनी राजन अभिषेक साथ चलिए हो, साथ चलिए हो। सुनिया देखी दर्द होला दिल में।